त ए बता देथन अभी कि कौन से खुशखबरी है, बताओ। मत बता भैया। हैं? बताओ। मत बता भैया। बताओ का? हाव कहिबे तब्बे बताहूँ। हाँ, बता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर आज के नया व्लॉग में। और आज मैं, मम्मी और पापा, हमन तीनों जात हन, हवे घर में रही। हमन तीनों कोई वहां जात हन, जहाँ पापा और मम्मी पहली काम करत रहिस, मैं पहली रहत रहे। तभी अपन हो गया रेडी। पापा हो गया है। वो हरे तर वीडियो। हाँ, वीडियो। माँ पगला जात मोर वीडियो देख के ना वो। क्या? अब बाद में ही देखथस यूट्यूब में तो। अब ओती बर से हमन ला पुराना टीवी डीटीएच भी लाना है और बड़े मम्मी मन घर भी जाना है, राम मंदिर भी जाएंगे। थोड़ा थोड़ा। चलते हैं फिर, मम्मी पापा और मैं, मन निकल गए ओती बाहिर में। आगे मिलेंगे रोड में, रोड में त नहीं मिलन, वहाँ पहुँच के मिलेंगे। संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए हैं वहाँ, जहाँ पहली मैं रहत रहे हूँ। जिहाँ से मोर काम स्टार्ट होय रायपुर में ड्राइविंग के। मम्मी और पापा यहाँ काम करत रहिसे, ये अवंती विहार में मीना जिंदल के बंगला। और पास एक जन अभी प्रतिभा करके छोटे से बच्चे होते खड़े हैं। और मामा मामा कहे, पहचान रहिस मोला। दिखात हूँ मैं तुमन ला, मिलात हूँ घर से। कैसे चिरई? हैं? खोल ना रे, प्रतिभा। कैसे? कैसे चिरई? मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? वो दे मामा। कैसे? मैं कौन हूँ? मामा दे फोटो खींचत हे। मैं कौन हूँ? ये दे, मामा के दे। ये दे, चाचा। जानथस मोला? हैं? मिलते हैं आगे। ये अपन रूम रहिसे, आज भी मम्मी के साड़ी लटके हे यहाँ। वो रहिथे जहाँ तक, पता नहीं कोन रहिथे। अपन टीवी बस ला लेगे बर आए हन हमन। ए जे खउआ नहीं लान भाई, दोनों खउआ ले खउआ। आगे मिलते हैं। भाई भी दे दे। वारियो में आए हूँ यहीं अभी, अउ मोला लेगना टीवी, एक ठो रहिस हमारे पास, अउ ये वाला छतरी लगाइस पापा, एला निकालना है अभी मोला। तरुण भी है, जो प्रतिभा दिखाए ओकर पापा, साथ में रहत रहिन। एला निकालना है, एला निकाले के बाद टीवी भी लेगना है। अभी बड़े मम्मी मन यहाँ भी जाना है, और मम्मी पापा बैठे अंदर में, ठीक है। तो एला निकालथन, ओकर बाद मिलथन आगे, का होथे देखथन, निकलथे कि नहीं, कि जम वम थोड़ी गे हा। ठीक है, बने रहो, एंजॉय करो व्लॉग में। मम्मी पापा के साथ मस्ती करथन अभी। संगवारी हो, निकल गए अपन एंटीना, ये एंटीना के सामान लेगना है। एक समय रहिस हे कि मैं ओती बर बैठ के तुलसी कर बात करौं, है नहीं। अब गए वो समय, यहाँ रहना ही नहीं है। टीवी लेगे बर आए ना मन, टीवी और एंटीना। प्रतिभा मम्मी, छोटे से लइका हो, ओती बैठे पापा मन। चल फिर मिलते हैं आगे। मन फिर हर बार की तरह जात हन बड़े मम्मी मन घर, वीरू भैया मन यहाँ, और प्रतिभा बैग धर के निकल गए हमर घर जाए बर। कैसे ए प्रतिभा, चल जाबे? तोर बैग ला रख दे, अभी आही मामा मन। चल जाबे हमर करा? कैसे? ए, जाबे हमर करा? हैं? हाँ का, चल जा, बैग ला रख के आता जाएंगे। चला। चल, अब हमन जात हन बड़े मम्मी मन यहाँ, फिर से आएंगे। अभी अपन टीवी और एंटीना निकाले न, पकड़ के जाना है, तभी बड़े मम्मी मन घर जाएंगे, वहाँ से आएंगे, फिर पकड़ के घर जाबो। तो बने रहो मोर व्लॉग में, एंजॉय करो। बड़े मम्मी भी मिलेंगे मम्मी पापा के साथ में। तो चलो चलते हैं, ओती आत हे डॉन मन, मम्मी और पापा मन। एक समय में ये सब में मम्मी ना पूरा सब्जी वब्जी लगात रहिस हे। ये पास मोर गाड़ी धोवंव, ये पास, और ये पास मोर गाड़ी खड़ा हुआ है। जो कि अब नहीं है, नहीं है हमन आथन। चल बने रहो, एंजॉय करो व्लॉग में, आगे मिलते हैं। संगवारी हो, मैं फिर से आ गया हूँ। ये आदमी मन इच बड़े मांगा रहा था। इच बड़े मांगा रहा था मैं। देखने वाला मन भी परेशान होही कि अपन इच बड़े मामा घर जाथे कि हो, एकरे से घर आता हूँ। अब आज मम्मी मन भी आए, मम्मी अउ पापा आए, मैं बस नहीं आया हूँ ना वो। त कैसे लगत हे, मैं फिर से आ गया तोर घर त? बने लागत हे। हैं? बने लागत हे। बढ़िया लागत हे, हाँ त? हाँ। हैं? हाँ। अउ मम्मी मन आए हे त? बढ़िया लागत हे। चाय देरानी आए थे, चाय बना, चाय नहीं पियत मोर देरानी हे। हाँ, मम्मी चाय पीबे नहीं करे पहली से। ओ सुन ना, एक ठो बात रहिस, पापा मोर से बतावत रहिस कि त चाय काबर छोड़े हस? ए ना, शादी से पहली चाय पियत रहिस हे। त जानथस कि नहीं काबर छोड़े हे? हाँ, गुरुवार में जोड़िस त छोड़े। नहीं। नहीं पता तोला? मोर पता है, नहीं बोलना चाहूँ मैं। नहीं बोलना चाहूँ। बता ना, मैं बोलूँ तो। ऐसा कर एक दिन। तो एक दिन का होइस हे? चल तही बता। एक दिन का होइस, पापा ल बोल दिस हे, शक्कर बहुत खतम होवत हे, भयंकर चाय पियत हस कहिके। त ओ दिन से किरिया कसम खा ले कि चाय नहीं पियों कहिके, ओ दिन से वो आज तक अपन जीवन में चाय नहीं पिए। अउ ना पिए, त इसने मोर दाई ना हो। चाय हो गए तभे छोड़िस हे ना। मैं हो गए था तेकर बाद, ओकर पहली पियत रहिस ना। हाँ, पियत रहिस रे, वही बखत वइसने थोड़ा है चलत रहिस त, चल शक्कर का उखन खतम हो गए, चल चाय बहुत पीथा कहिस हे, ताने छोड़ दिस, हम तो पियत रहिस। वही समय चाय पीना बंद कर दे है। पियत रहिस। अब बड़े माँ अभी भी चाय पीथे। मैं अभी भी चाय पीता हूँ, अब्बड़। ना हो? अभी भी चाय बना तो दी। चाय पियेंगे अभी। अउ बड़े पापा का करत दिखाओ, ओकर सामने में कैमरा धर के नहीं जाओ, लेकिन साइड से दिखाता हूँ। थोड़ा योगा वोगा वाला आदमी है, है ना वो? अभी वो खाना छुट्टी में है बड़े पापा, ओकर बाद जाही। के बजे जाही बड़े माँ? 2:30 बजे। 2:30 बजे? 2:30 बजे जाही, ओकर बाद फिर आही शाम के सीधा 6 बजे छुट्टी होही ओकर। भैया तो पता नहीं रहे ओकर कब आथे कब जाथे, हवा नहीं लगे आदमी। नहीं जाने। नहीं डाले। दादा शक्कर डाले देने तेरो नहीं पर। तो फिर तो गोठियात गोठियात एक दिन भुला दे। हाँ, एक दिन तो मैं नमक में डाले, वो सब्जी में भुला दे रहे हैं। हमार बाड़ा में कहा रहिस पता है, एक झन घर मालकिन के हुई है, मतलब घर मालकिन की बेटी है, चाय बना है, अब वो चाय में ना शक्कर की जगह नमक ला डाले रहे वो आदमी ह। अब वो पियत रहे फूल के, अब बाहर पूरा घर बाड़ा भर में बतावत थे कि मैं आज शक्कर की जगह नमक ला डाल दे रहे हूँ चाय में। तो भाई के अभी डो मत कर। दादा, चल फिर मिलते हैं थोड़ी देर बाद। संगवारी हो, अभी कर बातचीत चलत रहिस हे, आधा एक घंटा होगे, अब होगे खतम, अब होगे हमर घर जाए के टाइम। घर नहीं जाने, अभी ये प्रतिभा आए हमर करे छोड़ना है, अउ यहाँ से हमन ला टीवी अउ एंटीना वगैरह पकड़ के जाना है। एक बार मम्मी ल छोड़हूँ, तो एक बार पापा ल भी लेके बर आ सकते हैं, फिर पापा ऑटो में भी जा सकते हैं, अभी फिक्स नहीं है। लेकिन अभी फिलहाल के लिए एकर घर जाना है, एकर घर के बाद जाएंगे घर। घर जाए के बाद टीवी भी लगाना है अउ एंटीना भी लगाना है। अभी भी एकर बातें खतम नहीं हुई ना वो। और एक चल फिर मिलथन आगे, दीदी के भी कॉल आथे। संगवारी हो, हमन निकल गे, एंटीना मन ओदे में कुछ कुछ सामान ला लाग रखे गाड़ी में, ठीक है। अउ ओती पापा मन हे ओदे पकड़त हे सामान ला भी, का का गोठियाते छे, ओकर बातचीत नहीं होय अभी ले। आत हे ओती बर से ओदे सामान ला पकड़ के। अब जाएंगे हमन घर, फिर घर जाके और फिट फाट भी करना है, है नहीं तो लगाना वगाना भी है। अब ओकर बर जगह वगह भी देखे लगही, कौन जगह रखना है, कैसे सेटल करना है। पापा ल तो हर जगह समझ में आ जाथे। एकर स्टैंड वगैरह पकड़े मैं दे। त मिलथन फिर घर पहुँच के। मोर बुबू सोए होही, अभी बोला ही सोहा, ते जा तुमन आवा, मैं तब तक सोहूँ कहत रहिस हे, सोए होही। त घर जाके मिलते हैं बुबू से, का करत देखबो। अभी फिलहाल मम्मी पापा आत हो दे, फिर निकलेंगे। चल आगे मिलते हैं। डिसीजन रहिस हे कि ये मम्मी ल छोड़ के आते हुए दे, ओकर बाद पापा ल ऑटो में जातिस, लेकिन ये पास डिसीजन ये होगे कि मम्मी अउ मैं एमा जाएंगे, ये एला धर के, अउ पापा अउ रुपेन भैया अउ तरुण भैया, ओमन एक ठो बाइक में जात टीवी ल पकड़ के, फिर ओमन आही वापस, तरुण भैया मन छोड़ के पापा ला। त निकलथन अभी हमन घर जाए बर। अभी प्रतिभा मन आही ओती बोले, तरुण भैया गड्डी निकल गे दे। चल मिलते हैं फिर आगे घर पहुंच के, ठीक है। संगवारी हो, हमन आ गेन घर अपन टीवी अउ डीटीएच ला लेके। अउ जो कि मैं बड़े मम्मी मन घर रहेंव, त मोला भी एक ठो खुशखबरी मिले रहिसे, जो कि डॉन ला भी नहीं मिले। ये अकबका गे, पता है अभी खुशखबरी मिली के होता। त ये बता देथन अभी कि कौन से खुशखबरी है, बताओ। मत बता भैया। हैं? बताओ। मत बता भैया। बताओ का? हाँ कहिबे तब्बे बताहूँ। हाँ, बता। हमन ना रक्षाबंधन के दिन बस्तर जाओ। कौन? हैं? तैं, मैं, लाली दीदी, जोड़ी, जोड़ी। हाँ, लाली दीदी अउ जीजा मन अउ चांदनी दीदी मन अउ वीरू भैया। अरे। अतने झन बस। मामा नहीं जावे। नहीं जावे। लेकिन दिन भर मुड़े धाकल पड़े रही, भैया जाही। फुल खुश हो गया। एक तो घूमे बर ना आगे रहिथे वो डॉन ना रे। जाबे ना? हाँ। तैं तो लास्ट टाइम बैठे रही ना, लास्ट टाइम बैठे रही, हाँ, वो तो धाके वाला का बात? कैसे लगते हो, तो विचार पाना भी। बताओ। हाँ। सब हमर बस्तर जाए के प्लान बनत हवे, ट्रिप बोले तो फैमिली, वो जीजा दीदी मन के साथ बस, वो रक्षाबंधन के दिन निकलना है और 2 दिन घूम के आना है बस्तर के दाई दंतेश्वरी के, ना रे? तो संगवारी हो, ठीक है, हमर आज के व्लॉग में बस इतना ही। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।